तम आत्मा मो पाखक आसीबो देह टिके भांग मु खाएनी नहीं धमका डरी जैसे हेले मु जेमिति प्रश्न करिबी ठीक सेमिति उत्तर दबो सेदिन सेदिन मते किए मध्य कला सेदिन तमर बाबा के मौत किए प्याला किए अम्मा सेदिन सेनापति फालतू किए बनाला किए कला अम्मा सेदिन मौत किए पिला मौत किए देला तमे मोदेली हां पीला के आर केनता से तमे तो सब मत पीलो आर मोके हमके फुटक देला कमे पीलो सब तमे देई थिबारु ही मु पीली तमे पीला बोरी करी हमें देलु काना हो मिछ कथा कहूछ तमे मते बाध्य कर थिला हां तमे लब ने गम नी थी काना हो खिकरी खेलुछ ताहेले एई कथा हां हौ छाड़ो मो कथा हां छाड़ जीवा घर कोड़े तमे कहला छाड़ बोली मु मो कथा छाड़ो कहली हां हेले आउ गोटे कथा जानिछ कोना तम मामू कुआडे जाई छथि जानिछ मान लागे कन्या देखि जाई छन जुनागढ़ अच्छा ताकर लग भी जाई छन तमको कहि कि जाई छथि भंजा पचाड़े एबो ना मु जाऊ छाके बेले मने मने खुशी हेउथाओ से तम पई झियो देखि जाई नहंती आ कुआडे जाई छंती से तांको करिथिबार कुकार्यर फल नै कि सीधा ऊपर को चली जाई छ जाऊं तो जे मरी गला से गला हमरो कोन जीवो हेले से जीवा पूर्व कोन कहि कि जाई छथि जानि छ काना से कहि छथि हां मते जहा मो कर्मर फल देलो हां जहा बलका रहिबो हां सबु तक मो भणजा को दबो बोली कहि कि जाई छथि काई की मो कोन डालुआ करी छी कहि कि हां तमे सदा सर्वदा तम मामू सहित थिला हां थिली से जेउ कार्य करूथिले हां सेथिरे सम भागीदारी अछ केमिति केमिति हां तम मामू मो सहित साक्षात निमंते आसिले आसिले हां साथीरे तमे थिला हां थिली तमे मते तम मामू प्रेम पाठ पढाइले हां सेथिरे तमे मध्य मो तीर में तोरा तोरा छिला मैं काना जानि सेथि पई कोन कथारे अछि कोन अछि चोर सहित रहिबो बुद्धिमान हेबो सेमिति नुहे आउ केमिति चोर सहित रहिले चोर ही कुहा जीवो चोर सहित रहिले बुद्धिमानी कह जीवो केमिति केमिति हां रामकृष्ण अवतार विश्वजार गगन संयन विस्तुदार्थ संस्कृत बुझी परिबनी तुम ला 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 ताले नबनी कोन फल फल सिया फल हां दियो मो राजी अछि फल नेबा पूर्वरु कोन तमे जेहेतु मोर बाल्यकालर बंधु हां प्रथमे टिके आलिंगन हबा आलिंगन हां ठीक अछि बंधु आस ला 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 केते दिन और चाष करिथिलो गोटे घिचले गोटे पिटुछ मुई के पूरा जे आसला से दुर्मी कोन कहबी फल मु आउ कहबी मु चलली गोडे कुआडे घरे को मु कहिली जीवा पई कोन करबी जीवा पूर्वरु शपथ करी कि जाओ पुआ मैं शपथ करबी त हां भगवान आरंभ करो ठीक अछि शपथ भी आज थारु मु शपथ करूछि
ହଁ ତମେ କର ମୁଇଁ ଶପଥ କରୁଛି ଆରେ ତମ କଥାକୁ ମୁଁ ଗ୍ରହଣ କରୁଛି। ତମେ ତ ପ୍ରସାଦ ଯେ ଗ୍ରହଣ କରିବ। ଆଜି ଥରେ ମୁଁ ଶପଥ କରୁଛି ଆଉ ଆଗକୁ ତମର ପରିବାରକେ ମାରିଦେବି। ବୁହାଗୁ তোর বুয়া গো মারে রে বুয়া গো করিছিস ସାଙ୍ଗ ଭଲ ଭାବରେ ଶପଥ କର। বুয়া ଯେମିତି ମୁଁ କହିବି ସେମିତି କୁହ। ঠিক আছে ଆଜିଠାରୁ ମୁଁ ଶପଥ କରୁଛି ଆଜି ଥରେ ମୁଁ ଶପଥ କରୁଛି ଆଗାମୀ ଦିନରେ ଆଗାମୀ ଦିନରେ ତମର ଭନକେ କୁଟକୁଟା କରି ଲାଇନ୍ ମାରିବି। ବୁହାଗୁ ଭଲ କାମ কইলে ବି মারি যাচ্ছে না ଯାହା ଜଣା ପଡୁଛି ସାଙ୍ଗ ତମେ ଆଉ ଜୀବନରେ କେବେ ହେଲେ ସୁଧୁରିବନି। ফুটে ଯିବା ମୁଁ କେବେ ନେଇ ସୁଧରେ ହଁ ପରା ସେଇଥିପାଇଁ ତୁମକୁ ଆଜିଠୁ ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତଠୁ ଏଇ ଆମ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟରୁ ବହିଷ୍କୃତ କରାଯାଉଛି। ঠিক আছে ହେଲେ ହେଲେ ପୁଣି କଣ ଯିବା ପୂର୍ବରୁ କଣ ମାଙ୍କଳ ପରିକା ଥେଇ ଥେଇ ହୋଇ ନାଚ ଆଉ ଯାଅ। ପୁଆ ମୁଇଁ ନାଚିବି ନା ଆଉ ଏମିତି ସହଜରେ ଛାଡ଼ିବି। ভগবান ଆରମ୍ଭ କର। ঠিক আছে ये कौन कर छुए ମୁଇଁ ତ ସାଇଟୱାଲ ବୋଲୁଥିଲି साइटवाल भलिया जणा पड़छि सळा सिद्धार्थर सांग बोली छाणी दउछि ସିଦ୍ଧାର୍ଥର ପଡ଼ି ପଡ଼ି ଡାଡ଼ିକି ଫୁଟକି ଦେଇଦେ भाई चुप कर ସାଙ୍ଗ ତମର ଏଇ ନାଚ ମନକୁ ପାଇଲାନି। ଦେଖନୁ ଡ୍ୟାନ୍ସ ଶିଖବା ଲାଗି ଜାଣିଛ ପରା ଆଉ ଥରେ ନାଚ। ବାଗ ଠିକ ଅଛି ସତରେ ତମ ପଚାଡ଼ ପ୍ରଜାପତି ଟୋଟି ତକ ଲାଗିଗଲା ନା ଅଞ୍ଜଳି ଆରେ ଅଞ୍ଜଳି କଣ ହେଲା ସତରେ ତମେ ଆଜି କେତେ ସୁନ୍ଦର ନା ଏ ମୁଁ ଛୋଟ ବୋଲି ସେମିତି ତମ କଲା କଲା ଭୁଲତା পেচকা পেচকা নাক গোলাপি পরি ওঠো মাকড় পরা নাক সতরে মতে পাগল করিদিয়ে ଏ ପାଗଳ ପରି ତ ଦେଖାଯାଉଛି আরে অঞ্জলি তোমাকে গোটে কথা মনে আছে না କଣ ଆମେ ଛୋଟ ବେଲେ
ସାଙ୍ଗସାଥିରେ ଖେଳୁଥିଲୁ କ'ଣ ଖେଳୁଥିଲୁ? ଆଉ ତମକୁ ମନେ ନାହିଁ ନା ଏ ଝିଅମାନେ ସମସ୍ତେ ଖେଳିଛନ୍ତି ହେଇ ଝିଅ ଖେଳିଛି ସେଇ ଝିଅ ଖେଳିଛି ଏ ଝିଅମାନେ ସମସ୍ତେ କ'ଣ ଖେଳିଛନ୍ତି? ଚୁତଲ ପିଟାନି ଇ ମା ସେଟା ପୁଣି କେମିତି ଖେଳୁଛି? ଆରେ ତମେ ଜାଣିନ ନା ଆରେ ମୁଁ ଖେଳିଛି ଦେଖ ଚୁତଲ ପିଟାନି କେମିତି? ଇ ମା ତମର ତ ଭାରି ମନେ ଅଛି। ଆରେ ଅଞ୍ଜଳି ହଁ ତମେ ସେ ବେড়াটাକୁ କାହିଁ ଭଲ ପାଉଛ? अबे सकुने ଆମ ଘରେ ଆସ ପୁଟି ପୁଟି ଲିଆ ଖାଇବ। ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବାହାଘର ହେଇନି। ଅଞ୍ଜଳି ଆସ ନା କାହିଁକି? ଆରେ ଆସ ଡରୁଛ କାହିଁକି ଠିକ ଅଛି ଆସ ନା ପୁଆଗ ଯେଉଁ ଆଡ଼େ ବାଚା ବସିଥିବ ତମର ଇଏ ଘୁଙ୍ଗୁରଲା ବାଳ କେତେ ସୁନ୍ଦର ତମର ବି ତ ହେଇଛି। ମୋର ଟିକେ କଲରିଂ ହେଇଯାଇଛି ତମେ ସେ ବେড়াଟାକୁ ଜମା ଭଲ ପାଉନି କହିଲି ଆମ ଘରେ ଲିଆ ଗୁଡ଼ ସବୁ ଅଛି ପୁଟି ପୁଟି ଖାଇବ ଗୋଟେ କଥା କହିବି ଆଇ ଆଗକୁ ଏମିତି କର ନା ଶୁଶୁର ଆସି ମତେ ଅଞ୍ଜଳି ଆଇ ଲାଭ କାଁ ପାଡୁଛୁ ରେ ବାବୁ ଏତେ ବଡ଼ ପିଲା କରିବି ପର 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 ଛାଡ଼ିବି ଧାଙ୍ଗରା ପିଲା ହେଇ କରି ଦେଖୁନୁ ଛାଡ଼ ସେ ପାଡୁଥିବ ପାଡୁ ଗ୍ୟାଷ୍ଟ୍ରିକ୍ ଅଛି ତାର କ'ଣ ଅଛି ଛାଡ଼ ଆମ କଥା ଆଇ ଲାଭ ଆରେ କହିଲି ନା ମତେ ଶ୍ୱଶୁର ଆସି ବୋଲି ଆଇ ଲାଭ ୟୁ